का बाबू बाटा तैयार कि ना हो। अरे होली नजदीक आ गईल बा भाई। अब भोजपुरी से तो गाना ब्लास्ट होखता तो एठू और नया गाना आवे वाला बा ए बाबू, जवन कि हमार और तोहार भोजपुरी के जवन सुपरस्टार बटे जेका नाम है भैया अरविंद अकेला उर्फ कल्लू जी। प्यार से इनकरा के लोग चॉकलेटी स्टार भी कहल हैं। तब भैया उन्हीं के एठू बहुत प्यारा सॉन्ग होली के आवे वाला बा और वही गानवा के जानकारी आपका है भाई देवे ला आयल बा हो। कुछ घंटे पहले गानवा के पोस्टर शेयर कैल गई है और वह गानवा हमारे स्क्रीनिया पे आप पोस्टरवा देख रहल बानी। जौने गानवा का टाइटल है होली खेले लें भोले दानी। तो भैया हो जा तैयार। जौने गानवा के लेखक बानी रोशन सिंह विश्वास जी और म्यूजिक देहले बानी प्रियांशु सिंह। तो भैया काल है 8 मार्च और 8 मार्च के भोरे भोरे यानी कि 6 से 7:30 बजे के बीच में ई गानवा के लॉन्च कैल जाई। आपन माटी यूट्यूब चैनल बा वही से भूलैया नहीं भैया, काहे से होली में एकदम बवाल कई देवे बा यानी धमाका कई देवे बा। अब भोजपुरी गाना कहाँ कहाँ बजवावे बा भैया तय कैलिया हो। कहाँ से भोजपुरी से एक एक ब्लास्ट गाना और भी आवे वाला बा। तो भैया अपने भाई के चैनल बा पसंद आ गई बा तो सब्सक्राइब कैले और घंटी के दबा दिया। अब वीडियो हमारा आपके पसंद आ गई बा तो लाइक कई दिया ए बाबू और अपने दोस्तवन के तनी से शेयर कई दिया वीडियो। चला फिर मिलत अटी हम कहूँ नया गाना लेके अगला वीडियो में।